अपना बेटा और दूसरे की बीवी बहुत प्यारे लगते हैं। इन्होंने उसके साथ रेप किया है मैडम, रेप। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहा बानी भोजपुरी प्लस। तो आज के ई ट्रेलर रिव्यू बा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के फिल्म अंदाज के बारे में, जो कि आज सुबह ही वेब म्यूजिक यूट्यूब चैनल पर ट्रेलर आ चुकल बा। ट्रेलर में आप लोगों के खेसारी लाल यादव जी के साथ अर्शी खान नजर आई, सोनिका जी नजर आई हैं। और वे म्यूजिक पर ई ट्रेलर में जो डायरेक्टर बाड़े वो बाड़े सुजीत कुमार सिंह जी। बात करी कहानी के, तो कहानी में कुछ नया पन्ना बा। आप लोगन के इतना बता दी कि ई एगो हिंदी फिल्म के अनऑफिशियल रीमेक बड़ी। जी हाँ, आप लोग जे भाई लोग अक्षय कुमार, प्रियंका चोपड़ा और करीना कपूर के फिल्म ऐतराज़ देखले होखम, लगभग उहे फिल्म से एकर कहानी उठावल गईल बा कि के तरीका से पहले एगो लड़का लड़की आपस में रिलेशनशिप में रहले। जब लड़की माई बने वाला रहेली तब वो बच्चा गिरा के अपन करियर की तरफ चल जाली, और जौन हीरो रहेला उ लड़की से रिश्ता तोड़ के अपन नया ज़िंदगी की शुरुआत करेला। और वो काफ़ी ज़्यादा अपन मेहनत करेला और दूसरा जगह ओकर बियाह शादी भी हो जाला। और ओकरा बाद दोबारा उहे लड़की जो कि ओकर गर्लफ्रेंड रहली, जो कि बच्चा गिरौले रहली, ओकर ज़िंदगी में आवेली और ओकरा से ज़बरदस्ती करेली। और ओकरा बाद ओकरा ऊपर केस भी हो जाला कि ई लड़की से ज़बरदस्ती कैले बा। तो उहे स्टोरी पर ई फिल्म के बनावल गईल बा, थोड़ा मोटा बदलाव करके। ये में दिखावल गईल बा कि खेसारी जी और अर्शी खान के बीच में पहले रिश्ता रहेला। जब इनकर दोनों के एगो बच्चा होला तब अर्शी खान गए कि वो बच्चा के गिरा दे, लेकिन खेसारी जी ओके ना गिरावेले और ओके पाले ले पोसे ले, लेकिन अपन अलग ज़िंदगी में रह के। और ओकरा बाद वो दूसरा जगह पर कहीं पर बियाह भी कर लेवेले। लेकिन फिर से कुछ साल बाद वो लड़की के एंट्री फिर से होला खेसारी के ज़िंदगी में, और वो ओकर ज़िंदगी में काफ़ी ज़्यादा तहस नहस कर देवली, कोर्ट केस भी होला। ये सारा मामला आप लोगन के फिल्म में देखे के मिली। बाकी बात कहीं ट्रेलर के, तो ट्रेलर लगभग 5 मिनट के बनावल गईल बा, जो कि बहुत ही लंबा बा। ट्रेलर हमारे हिसाब से 3-3.5 मिनट से ज़्यादा के ना रहे के चाहिए, कहें से कि ट्रेलर दिखाए के बा, पूरा फिल्म ना दिखाए के बा। फिल्म देखे खातिर दर्शक लोगन खातिर सिनेमा हॉल बनल बा। तो आप लोग बताइए आप लोगन के ट्रेलर कैसा लागल, स्टोरी कैसा लागल। हमें तो कुछ नया चीज़ फील ना भइल बा, सिर्फ गाना सबके लेके कुछ गाना अच्छा बा। बाकी जौन फिल्म के मेन मुहिम बा वो चलावल गईल बा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के ऊपर, जो कि आप लोगन के ट्रेलर में भी देखे के मिल जाए। बाकी अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, और जब भी ये फिल्म सिनेमा हॉल में आए एक देखम, प्यार आशीर्वाद दे हम, और आप रिव्यू ये कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।